वा, वा। आपण वर केरेचा 13 दन हेगे। हा। शेर बेटे जर लक्षात रेदो, 13 दन आपण बी कमी हेगे। वा, वा। आयुष्य माई आपण सुद्धा 13 दन कमी हेगे। कमी हेगे। वा, वा। बापून जान 13 दन हेगे, पण आपण बी 13 दन कमी हेगे। कमी हेगे। वा, वा। एक दन सोने सरीक। वा रे। कारण लार साधू संत केन डगर गेच। काई? लोक केरेची एक दाडो, एक मिना, 12 मिना, हानू काई छे? हा, हा। एक दन, वा। 1 सेकंडेर वाई जारो। शाबास। 1 सेकंडेरो सोने सरीको दन आपलो वाई जारो। वा, वा। आपण आचे कामेन लागा। हा, हा। आचे कामेती जीवनेर उद्धार करन ला। वा रे वा। कारण शास्त्री साहेबराव महाराज श्री काशी पंडित किये। ये जीवनेर उद्धार करन लेर हेणो। वा, वा। साधू संतेर संगतेन लागो लागच। वा रे वा। म जना सुद्धा भजन कियो मुंडेती मिठो बोलेती। हा वा। मनक्या मरगे तरी हानू लार एक ग्रामसेवक तलाटीरो शिक्को रच नी। शाबास। जो ये जीवनेर एक शिक्को रच। वा रे वा। आचे कामेन लागे तो शिक्को मळच करन हमारे ठिकाणी पर संपूर्ण बकळ भले जे सेवा भायार गोर गावणे आमेलेच। वा रे। वो हमार आबाल सुंदर असे वाणी माहिती बोलो तो हमार विठ्ठल महाराज, हमार विष्णू महाराज। हा। आणि आजी मार लागती एक बापू शेती बारक्यात पण शेती मोठो महान कीर्ती करालो। हा। रमेश महाराज। वा रे। आणि तांडे माई विठ्ठल महाराज कतो चोकू काही दकारो कोनी। हा। आजी हमारा तो कोई जर महाराज आमेले मारो गुरुजन। हा। जर कोई भारा बेटे तो एखादी मनक्यार जर नाम ले रे तो तमार शेर माफी मागू छु। वा रे। हरे भरे रूपेर माई मनफेर माई मार काका दादा मामा नाना मार गुरुजन बेटे। हरे भरे रूपेती हमारी याडी भेने बेटी जब देवी रूपे मा। हा, हा। बोलतू बोलतू शब्द रा शब्द जाय तमन माफ करिया विनंती करन लगेच कार्यक्रम सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जवान जगदंबा देवी, सती सामल दादा की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, कैलासवासी वसंतरावजी नाईक, गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की, सब संतन की। दाटी दाटी आजो मारी जगदंबा याडी, बेटे दे पधारे दादारी। धाटी धाटी आजो मारी जगदंबा याडी ये। वा, वा। ये समाधेम दया रेता। वा। ये परतैरो झालेरो पान सुद्धा वर्षाई हलेनी। हा। हमार मुंडे माई बारकी जिमली वर्षाई हलेनी। वा, वा। शास्त्री साहेबराव महाराज कियो पग वटारो आपल्या हातेम छेनी। वा रे वा। आपण काही मोठा पळेरी वाते करिया। हा। कारण आज हमारो बापू डगर गो। ओ बापूरे जीवनेन हमाती काही हेनी। वा रे वा। अब जर ह्यावी होती तारसा मायच, हा। तारे कंती आहे तो तारसा मायच। वा, वा। ये जीवनेन अजकडा तांडेर नायक हे सारू होटो मेल करान जगद्गुरु सेवालाल महाराजांनी विनंती करू छु। हा। ये समाधेमा फेरी घाल मायाडी। ये समाधेमा फेरी घाल मायाडी। जगद्गुरु सेवा भायान भक्ती दिनी। वा, वा। जन कर्नाटक, आंध्रा, तामिळनाडून जावाचा। हा, वा। दिदीदार चावळ खायन, निस्तू चावळ मळच। रमेश महाराज हम घेते। हा, वा। बाटी बतेन छेनी। छे, छे। निस्तू चावळ। हा। चावळ अन सब्जी। वा, वा। सब्जी म्हणजे एक टमाटर खाट राबडी। हा, वा। सब्जी चावळ, बाटी छेनी याडी हो। छे, छे। वत पूछे हम। हा। हमार देव कुण छ? लोक छाती थेपडे हमार सेवालाल छ। वा, वा। लोक छाती थेपडे हमार सामका याडीचं ध्यान करन सांभळतो। शाबास। तम बेटी जो कोई याडी छेनी के? हा, छेनी। नाही या, तम याडी छेनी? वा, वा। तमार पेटे माईती निकळे जो कोण छिजार थेरडीन डोकरीन होल्डी करे तमने। वा, वा। कारण एक समाधेर माई याडी छ, काही काम कीधु। केनी परमेरो पाना पराई दोन, केनी दूध छेनी, केनी बाटी छेनी, कप भरो चहा दिनी कोनी। वा, वा। चांदा सूर्या जन्मेन आये जको कतरा डगरगे, आजी आवाळ छन डगरगे रेगे जको सुद्धा सामका याडी याडी केरे। वा, वा। असो कार्य किदी? हा, वा। काळो न गोरो दी रंग छ। शाबास। तुळजापुरेरी, तुळजा भवानी। शिवाजीरे हाते माई तलवार धनी। जय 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 की लाजी गाई मायाडी। ओ बालकेरी गाडी रंगा मायाडी। तुळजापुरेरी तुळजा भवानी। वा, वा। वो शिवाजी हातेर माई तलवार दनी। शाबास। दाढी वाळेरी मुंडी छटाई मार याडिये। हा, हा। माझे दया रे दत्त। ये बेटे जेप दया रे दत्तार। वा, वा। कारण हमार प्रेमी, हमारो बाबू मामा नंबर एकेर ठेकेदार जन्म वोर घर दिचार वाळा गयो तो। वा, वा। वोर घर दिटो तो। हा, हा। लोकुना छेळी ढोर बांधेन जाग छेनी। ई सत्य सेवा भायार स्टेजेप केरो छून, परिश्रम आयरोच, काही कर्नाटकेर छेनी। वा, वा। वोर घरी मुंडा वानस लगाडेन जाग छेनी। पण दच कोण? हो। सेवा भाया, हा। बाबू मामा पेक्षा घणे लोक बकळ पिसावाळ छ। वा, वा। पण कंजूसीच, कंजूसी। हा रे। हा, कंजूसी। हा। हा, बकळ वावडीम पाणी छ। हा, वा। बेसन रे पण शेजारीन दियेनी। अरे वा। कारण हमारे बाबू मामा सामती हमने कळजे कंती प्रेम क्रियालो। ओर सामती 501 रुपया सप्रेम भेट। उ दिनो ख्याती। हा, 501 छ। उ दिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल शंकरी जेतालाल महाराज रकाड़िये सुटेती। वा, वा। कारण समाजेर माई विनंती करू छो। अरे। ये बापू केवढी डगर गो? का? ये बापून कोण बलायो? वा। रमेश बापू। ये बापून कोण बलायो? कोण? जे मेलो जको बलावजे, कोण याद कोण याडवजे। जे मेलो जको बलावजे। जे मेलो जको बलावजे, कोण याद कोण। हा, सामळे? हा। जे मेलो जको बलावच। शाबास। ओन आता कुण आडावच? कोई आडे। ओन कुण मेलो तो? हा, वा। ऊज बलावच। हा। आता खूप प्रेमी भजन्या छ। वा, वा। जे मेलो जको बलावच। ओन कुण आता आडावच? ओन आता कुण आडावच? हा। अन कोई आडाय ते उरच काई? कोई। बामण बलाय, बेटी बलाय, जमाई बलाय, सगासेण बलाय, सवार आम चुके दिए। हा, वा। आता जमच काई? जमेनी। हा, हा। एक ना बेल वाजगी। वाज आवला। गाडी छुटे शिवाय रेनी। हा, हा। रण भजन करो छो। हा। जे मेलो जको बलावजे, कोण याद कोण। जे मेलो जको बलावजे। बाप मामा, भिया रे दो, बाई रे दो। हानो करायची आवू। अंत काय नी, हानो। बापू गियो जना, एक मामी हेती कचवत दवाखाने, येन रे दो। आपण अतरा मनक्या से देख मेलेच। बेटी, जमाई, नातिया, पोत्या, आवळ, गोवळ से हानो रच। वा। आपण घणे कने ती देख मेलेच, कु जावो जको। हा। हानो, हानो, हानो देखूच करच। वा रे। देखतो, देखतोच कतेन को सीबी उंदरेन पकडचू, कतेन ले जावचो काय नी। हा, हा। बस के चले गो। चले। चले गो। कतेन गियो? हा रे। कतेन गियो? कोई नी देखो। मालम छे काई? हा। कारण आयो जकोण बी मालम छे। हा, बोल। आयो जकोण बी? मालम छे। हा, अन जावो जकोण बी? मालम छे। काई छे आपणो? हा, काई छे। काई छे आपणो? वा, वा। आपणो रोरेचा केर सारू। हा। आपणे हिते सारू। वा। कारण साहेबराव शास्त्री महाराज क्यो, जर मोठे मोठे सरा रच। वा। हा, रमेश महाराज बारक्या सरा कोई बियेन पकडे, या बनी निकळी बॅग ये। हा, वा। न तो आगाडी म आपण बारके आहे तो पाते हाकलतो कोनी, हा। जन मोठे मोठे सरा पकड। हा। डोकरा पण मोठे सरा पकड मामा, कसारू? बिये सारू। वा। हा, कारण नारळ रच नी। हा। नारळ, आपण संसारेम कुची टेकऱ्याचा करण करू तुम। वा, वा। नारळ रच नी, हा। फोडना केती फाके गी। हा। पण खरपणी ती दाब दाबन करे तरी वते वते तिट्याचं निकळेच नी। हा। चिकट नारळ। वा। वत्त चिटकू करायचं। वा। वो नाजी वो करकी मारन भुकळो करन नारळ करायचा, निकळेच नी। हा वा। शास्त्री साहेबराव महाराज कियो नारळ हानू हेन छे। वा, वा। नारळ तो वम पकेन छे। शाबास। पण वो माईरे भारेरे टरपरे कंती खोबळा येन छे। वा, वा। खोबळा। हा। हा। ये कुडीरो, हा। आणि ये जीवेरो काही संबंध छेनी करा। वा, वा। ये कुडीरो, हा। आणि ये जीवेरो काही संबंध छेनी रे, जीव एक पामणोच खरे। वा, वा। जीव पामणोच। आपण जेन सोडा लगारे, जेन गंध लगारे, जेन ई नासेवाळो। हा, वा। पण जीवेन काही कराई बोटो, जीवेन कराई काही हे नी। वा। कारण आपण नारळेर खोबळा निकळे सारू। वा, वा। आपण तपेन बेसर करत छे। आपण मटेन बेसर करत छे। वा, वा। आपण एकदा कराय न कराय तरी, हा, जाओ। ज्याने दिले दिये दान त्याचे करा चिंतन। वा, वा। भगवानेरो भजन सांभळे सारू। हाय। हमेन भगवानेर भजन सांभळे सारू, आचे मनक्यार संगतीन लागे सारू। वा, वा। बोल, याडी बापेर पुण्य लागच, याडी बापेर पुण्य। लागे। कारण लागेली बेटी, हा। आज बापे सारू, हा। आपण लेकरेचा तेरेदार हेगे मरच्या आखी लागरे जो धारी लागरीच। वा, वा, वा। आता पाणी भरमेलो हणो, कुणसो नळी हणो। वा रे। हा। डोंगर दडिया बळच सेन कळच नाय कळिया। आत्मा। माईरो आत्मा बळच को केन कळच। वा, वा। कारण ये बापूरो कलप, ये घरेन कलप छ नी। हा, वा। ये घरेन कलप छ। वा। ये घरेन कलप छ, ये घरे माई बाई जन खेतेम परबाती जाय नी। वा, वा। कामेन जाय जन होटवाय जन येर कलप वगाडच। वा। अतरी भली बाई बेटी छ, शेजाणी येर कलप वगाडतो आई नी। आई नी। कारण येर कलप कोण लगाडतो? येर कलप सेवा भाया लगाडो। हा। आणि येर कलप वगाडो कोण? सेवा भाया। आज जर नायक बापून कुणे कोई धक्काबुक्की करनाक, हा बा। ये नायक बापून चिने को टवकरा टवकरी कोई करनाक, वा, वा। तो ये बेटे जकोण वोर बालबच्चा वाघ फारच जो काही मनक्यान फाडनाकते। शाबास। आता फाडताय नी मामा। हा बा। आता फाडताय नी। हा, हा। कारण ये घरे कलप लगाडच, हा। वोच मनक्यान वगाडता, वोच मनक्यान वगाड। डावे हाते किली फेरना गो। जन्म देवाळे बापेन मारना गो। छोरा छोरी छोरा वगाडे करना गो। डावे हाते जन्म देवाळे बापेन मारना गो। डावे हाते चावी फेरना गो। वा। जन्म देवाळे बाबालेन मारना गो। असो कसो भगवान खेळियासी। हनु माया तोरे लगारोती। मारा धकतो दोरी ना तोरना गो। डावे हाते जन्म देवाळे बापेन मारना गो। माया छ। वा। मार छोरी, मार छोरा, मार घरेवाळ, मार फलाण्या, मार फलाण्या, मार फलाण्या। वा। हाटेन गे कोई तो मार दिटो मामा। हा बा। चा पिवानी जरा करन के जना, हमार परलो विठ्ठल महाराज कर कोनी नी। हा। आपण गडबडीती जाऊन लाग्यालो छ। वा, वा। हाटे घेनी। याडी तम सुद्धा कोचो छोरी घर न की तो एक एक दाड। हा। काई करू, मार घर कुई हर हणो। हा बाई। मन जाय, मन रियन जमेनी बेटा, मन जाणो लागच। हा, हा। मार कुण भाग्य, मार घर कुण छ? नायक बापू सुद्धा, हा। येर छोरी मार छोरी एक एक घरेम छ। जन जन आव जन, रात होत मुक्कामेन थांबती होती, 1-2 घंटा आव थांब, अन मार शेळी घर कुण छ, हमार घर कोई छेनी क्याळो, आज कुण छ ओर घर? कोई छे। हा? हा। याडी बापा या बाया बोली राधा। फळ देई झाडा फळ खाय। ओ या माय झाडे फळ नाखो याडी। याडी बाप आंबा आंबलीर झाड छ याडी हो। वा, वा। आंबलीर छेंडी घण सीळ छ कच। हा बा। आंबार छेंडी घण सीळ छ। वा, वा। हानू छेनी मामा, आंबार छेंडी सीळ छ। हा, हा। पण आंबा पांबा खायेन छ। वा, वा। बाप छ, हा बा। छेंडी छ, पण फळे बी खायेन छ। वा रे वा। आंबलीर छेंडी सीळ छ। हा, हा। पण वो पर आंबली खायेन छ। वा, वा। आज प्रेम देवाळो, हा, वा। जडे गुडेती आंबारे झाडेन तोड नाको। वा, वा। और बेटी बेटा वगाडे कर नाको। शाबास। आज बाबल किये ना? काय? आज हमार, हा, घरेर माई हमारी लाडेली, वा, वा। वो हमार बेटा। हा, हा। मामी नाम काई छ? हा? हा, जनाबाई, या हमारे मामी सामती रेवा लोणारा, एर सामती आपण 21 रकम सप्रेम भेट दिनी ख्याती, वा। जगद्गुरु सेवा भाया सामकारी जेतालाल महाराज रकाडी सुखेती। शाबास। हा, याडियो, याडी बाप मळेनी। मळेनी। मळेच नी। हा, हा। अब याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी। हा, वा। गोरोबेन ऊंच हाते मनपेन बेटे जो कोण जीव केन मळच। हा। ने, याडी बाप बी मळेनी। हा। आणि जीव तरी मळच काई? वा। मळेनी। हा, वा। जीव डबल छेनी। छे, छे। कारण ये जीवेन एकणा मळच। हा। ये जीवेन एकणा समाळेन छे। वा, वा। लोक केरेच जगदंबा देवी, दुर्गा भवानी, कंकाळी, काई, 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 काई से देवी केरेच नी। वा, वा। म वो देवीन कमी भजाळो मनक्या छु। वा, वा। म जास्त ये देवीन भजाळो मनक्या छु। वा रे वा। ये देवी, हा। आचे घरेम सुदो करेवाळी ये देवी छ। हा, वा। टायल फरशी याडी सांभळो। ये घरेम लिपेवाळी, ये घरेम सोचे रकाडेवाळी, ये याडी। ये घरेम संपूर्ण आचो पेटे पाणी सोय करेवाळी, ये देवी। ये याडी छ। हा। ये देवी, हा। आचे घरेरो धिंगाणो करेवाळी याडी छ। कोनी म्हणू आता? हा, आता आता कोनी म्हणू? हा, वा। आचे घरेरो धिंगाणो करेवाळी ये देवी। वा। धिंगाणो हेरो जे घरेन सुदो करेवाळी ये देवी। ये देवी छ। वा, वा। कारण तमार सारू एक भजन करू छु। हाय। लोणो माथ्यारी ओ येळा सातोरी, माता लोणो भाई भाई री जोडी। लोणो माथ्यारी ओ येळा सातोरी। लोणो माथ्यारी ओ येळा सातोरी। लढो मत याडियो। येळ सातोरी। येळ सातोरी। मत तोडो भाई भाई जोडी। मत तोडो हमार भाई भाई री जोडी। वा, वा। पसाना। हा। एक काकरी खरपेती काई है। वा, वा। हा, हा। 13 13, 14, 7 7, 8 8। नी मामा, तम कतरा भाई छो? तीन तीन, चार चार, पाच पाच, एक एक डझन हेते नी आगाडी। वो डझने माई आता हमारी याडी भेने बेटी छ। छो छो, सात सात। कत पाणी पडगो न काई निको। छेळीर पिलपिला काई पीते तोडच। जो छोरीर छिजार ही है। हा। हमने न हमारी याडी, हा। मायरेन जायर वणा जर मामा नाना सामगी, तो तीन तीन, चार चार वखतरी पिलपिलार नाही डारच ले जाव। वाह। पछी याडी ती दाडा चार दाड रे जो तलवत रियो, अन आची होटो डिग्री आरो। शाबास। कत पाणी पडगो न काई निको। हा। हा। कत पाणी पडगो। छोरीर छिजार से नान्या ना करत छ। वा, वा। टोटल छोरीर छिजार नान्या ना करत। वा, वा। हमार बारक्या बारक्या मार बी छोरी लुरणार तांडेम देबेलो छु। हा। पीते पीते लेगो म छेळी पिलपिलार नाही। हा। मामीन मालम छ। वा। पीते पीते लेगो। हा, वा। लेगो घर लेगो। हा। गेवराईची भजन करन घरनं जामेलो, मुसलमान गारी गारी तांडे मामेलो। क्वाक, क्वाक। क्वाक, क्वाक। क्वाक, क्वाक। वा। हा, जन छिजार धाके। ना, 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 10 रुपया नी। ना, ना, 10 रुपया द। नी ते माईती खिसेम हात घालो, अन 10 रुपया दिनो, दोई बाई येन 5-5 रुपया लेन डिगरा मको। हा। असे धाटे, धाटे तो धाटे, कुल्फी लाणो, डबल रोटी लेणो, गारी गार लेणो नी, हा। लिदे तो लिदे, काई लिदे कोनी। छिचार लेन सरी आओ मुसलमाने कंती असे असे टरबुजा सरी फुगा। फुगा फुक दिनो मुसलमान पंपेती हवा मारन। हा। हनु लेन चल्या। छोरा, हनु, छोरी वचका करती, कुकडी रिंडार नाही, हनु ले या पेटेन चुटकान फुगान। वा। वचका करू छोरा निस्तो हनुच करतो चला। शाबास। फुगा हाते माईती छुटा। वसो हेट पडो। कत काटा पेटोन काई निको। मार कन आवस्ते फुगा हनु झेमेलो। अन थै थै मरच्या लागतो। ना, ना, वसो करनी। कोर फुकी दो, वसो करनी। म उठो, निंद माईती वर गाठ छोडो, अन फुको, वरती फुको काय परवाळ जारी। अन येर दटो, ना, ना, वसो करनी। नी रे, ई फुगा सेवालाल सामा दादा कडे करायचं। वा। एक दात 12 न 13 हजार रुपया लागले, एक दात बसारे। शाबास। डुकरेवर बसारच, कत्रेवर बसारच को। अन हमने 32 फुगड दे मेलो। शाबास। जेर किडनी चलेगी जेन पूछो। हा वा। काई हाल वचे घरे। शाबास। जेर वाल चलेगी जेन पूछो, ये घरे काई हाल वचे। वा रे वा। अन हम सरळ सारी आंगणो झाडता वो कडी फेकतो, यम हम काई बी फेकरे छा। वा, वा। काई फेकरे छा। हा। करन म तमेन जता रो छु। हा। लडो मत मामी ओ, येळा सापडी। लडो मत मामी ओ, येळा सापडी। भाई हा, एकमेकेन कचरा वंदना, हा। एक एक गोदडीम सुती आब रगे निकळीच मामा ये। वा। मामा तारवणाई रगे कोनी येती आपण बार काय ते जण। शाबास। गोदडी रे सुताडा रे या, हा। वो सुताडा गंधार सुताडा गोदडी। वा। चार चार पाच पाच भाई हम एके लडेन 10-10, 12-12, 13-13, 14-14, वा, वर्षे हेउस्तर हम सुते। वा, वा। हा, सुते। हम अतरा आंडान किरणी जाऊस्तर भजन कररे छा रमेश महाराज। वा। हमार भजन सदरेनी। हा। हमारी वाते तेरी माते मत बेसेनी। वा। कारण? हा। हा। अबेरी छोरी हमार छिजारे न बोडी बेटी आवजारी छ। हा। आणि एक दी तासेर माई कसो टेन्शन येणो। वा। एक एक राते माई तो खटी टळ्या टाचच टाचच। वा। एक एक राते। हा। काई मंत्र हेणो वो। हा। छो छो सात सात आठ आठ जटाणी दरवाणी एके घरेम री। एके याडी एके बापेरी हेणो दी री वो। हा। एक बाटी नंगाळ एके ठामेम खावा जो खावा। खावा। मोट जटाणी न खाली तो बारकी 3 तास बेसा। हा। अब बापरे। हा। अब जमरो कोनी हम। कोनी। कारण म काले, काई? म येळो येळी भजनेम सारको हानु का पूछू? का? लडो मत याडियो येळस थोडी। मत तोडो भाई भाई। मत तोडो हमार भाई भाई री जोडी। वा। एखादी भाई बंगला बांधले तो। हा बरं। एक पत्रेर शेडेम रो। हा बरं। फुटो पिसा लुटो भाई येळे तर ऊ झाडो साई। वा, वा। भाई शिवाय दुसरो भाई आवाळो छे। छेनी ये या। वा। कारण हमने तम एके जागे रे दो, परमेती रे दो। हा। हम आया ते घरे माय। हे जो नाळी, बापे माईती बेटा मामा नाळी हेवाळो। हा। बापे माईती बेटा नाळी हेवाळो। बेटा नाळी हेच वाळो छ। हा। पण हा। हमने हा। नाळी कोण हेरेत मालम छ काई? काई? मग खाये शाही नंगा दुसऱ्यान दुजनी। हा। हा, चालू विषय पर सुखदेव पवार, देवकाबाई विठ्ठल पवार यांच्या सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। खाये पी, एखादी बाई देखो, हा। चहा करे टाइमेन आगाडी चाकच, मिठो हेणो, हा। तो चिनक पाणी घालच। वा। फिको हेणो तो साखर घालच। शाबास। कारण याडियो, हा। जन जन हा, हा। एके घरेम रेते ते। वा। नाळी बापे माईती बेटा तो लाडती झेतो चलावच। हा। अब नाळी कोण हेरोच मालम छ काई मामा? अरे। तर संबारी आई कोणती काई को? हा, बरोबर नंबर जाब। बळकन मेल। हा। हा, हमार तांडे। काई? हमारेच कोनी? हा। बक्कळ तांडेम हमनेन चिया पेन ले जावच। हा बा। रमेश महाराज आपेन चिया पेन ले जावच बाई। वा। चिया पेन ले जावच महाराज। हो। ई घर। हा। निस्त कपडा पर सासू ससुर माईती निकळीचो। बादळे बांधी। छेनी, बादळे बांधीचो। वा। ई किचन रूम, ई बाथरूम, ई सगळं। हा, ई सेम, ई बैठक रूम। नी, आपणच किती पण इने आपला हमार, हा, महाराज, तू केरी छ पण करोच। हा? हा, जन म पूछो बाई, ईट कतेर छ? शे म किती केरी छी, ईट कतेर छी? हा। नी, ईट कतेर छ? वो पण पूछो छ। हा। कारण याडी हो, हा। ध्यान करो। वा। बापे माईती बेटा नाळी हेणो। वा, वा। हमार तांडेम डोकरीन डोकरा नाळी करनाके चलो। शाबास। डोकरीन डोकरा नाळी करनाके कपाळ कुटे बारी हेरी छ। हा। डोकरीन डोकरा नाळी कु हे बारक्याम डोकरी छ। हा। अन मोटेम डोकरा छ। शाबास। अन पोतेम जताम जावच खेतेम जावा। हा। आपण डोकरीनी जर डोकरान बोली बेटा, हा। तो लक्ष रे दा। वा। डोकरान डोकरीन बोलेर चोरी कररे छा हम। वा, वा। अन सेवा भायार भजन कररे छा। हा, चालू विषय पर। सुनील गजराबाई ज्ञानदेव पवार, ज्ञानदेव पवार यांदूर सामती 51 रुपया। पारुबाई गंगू चव्हाण, गंगू गोपीनाथ चव्हाण यांदूर सामती 51 रुपया। पिंटू दिगंबर आडे 51 रुपया, बाबी तांडा। केशवराव भगवान राठोड यांदूर सामती 21 रुपया। लढो मा प्यारी ओ, ये आता थोडी, भाई, लढो मा प्यारी ओ, ये आता थोडी। कतरी पटांगण छी नाई काई करे मुंडा। वा, वा। ओ, वायर मंडप दे सिरको पटांगण। वा। हा, जन जन हमेन चिया पेन ले जाव याडियो, म तमार सारू केरो छु, तमार बेटीन को, तमार बोडीन को। हा, हा। माईन आतेन नाळी हेगे की आतेन तटी काढरे छ। हा, लागरे। आतेन। हा। पत्रेर शेड माररे, ताडपत्री बांधरे हानू। हा। हा। चिया पेन एवढी घर बसारो जन हाळी हाळी घुस घुस बोलत बाई। काय बोल? बाई, परलो घर केरो छ, हम पूछा छा, हम गळे 10 तांडे परिवार छा। हा। परलो घर के, हमार मोठी छ, मोठी। हमार मोठी छ। वर पामण हमार समाय दानी। वा। हमार पामण गोडी जाय दानी। शाबास। हाई का कर मिली छो बाई? हा? हमार छिचार गोडी जाय दानी कच। हा। उमेर छिचार हमार समाय दानी। वा। मको हानू कतराक वर्षेती बेमारी छे? हा। 5 वर्ष के महाराज, उन्नेर मुंडो देखानी, उन्नेर पामण हम बलावनी, हमार पामण गोडी जाय दानी कच। वा, वा। वा, वा। हा। सामका याडी होचो ता। हा, होचो। मर जावच या। हा। मर जावच क्या तांडो मा धाटेम गयो नायके सारू सारी लोक तळतळ कररे। वा, वा। अरे कोई केरी घरे सारू तळतळ करे नी, खेते सारू जायदादे सारू कोई रिये नी। हा, हा। कोई केनी दिये नी। वा। मरण जारे हो तो नामे मोणू लागच मामा। वा। मरण जारे हो तो नामे नायके नाही मोणू लागच। शाबास। कारण मग कालेन गंगा कडेन भजनेन गयो। हा, वा। भजनेन जातानी माई मन गेवराईन बला मेले ते। वा। गेवराईन भजनेन बला मेले, पत्रिका जाहिरात दे मेले। हा। अब एक वात सत्य छ। वा। मग भजनेन आय मार ससरेर डुकरो। हा, वा। मार ससरेर डुकरो। हा। अन मार सासू कतेन को फोन लगाड मेली। वा। तेरी तेरी फोने परती घर फोन कर मेली। बेटा, तारा फेरो डुकरो छ न मने इकडे चोटे चालू बेटा। वा। अब इनर चोटेन मग काय करू? हा। मार ससरेर डुकरो वो छिचार छीन काई ले जावा। हा भाई। ये किमेल को भजन करन दोपेर आयो, हा। आंघोळी करन कपडा बदलान मन गेवराईन आयर। वा, वा। भजनेन आयर, वतराम बाटी खालदो, कपडा घाली दोन गाडी बेसन किक मारे टाइम कच। मारा फोन आयच कला। असो बोलो छो या तम। हा, मिठो दा। तमार आजूळे वा तो मरगो, मेणस परगळावचो, परगळावचो, तम मंत्र छुटवो। हा, मारा काई केती, बेटा तम आताणी बोलन डगर जावा, आपण जावा। मग लोक भजनेन बला मेले। हा। भजनेन बला मेले। वा। मग रातभरो भजन करू छु, परभाती आमचून जावा कियो मामा, काई लबाड तमार वात। परभाती जावा करेन कियो मा। आवा। हा, जा। भजन, भजन सगळा का तमार। सारखं भजन तमार। जा। मिठा दात मुंडो होतो, ताट्या काटाचं मुंडो होतो। हा, हा। मग ही जगदंबा देवी कराम। वा। ऊ कियो तरी म डिग्री आहे। तेजे भानू भजन करो, पण माईरो सेवत मारो। हा, ध्यान लाग। कशो को वचन काई निको, घर जगदंबा देवी कराम मनचन काई निको। वा। कारण मामा, बाई जर रिसा गिनी तो 500 रुपया नोट दो मत, म सेवा भायार तेजे केरो छु। वा। चिल्लर करेरो 500, 5 रुपया, थांब, 500, 5 रुपया, 10 रुपया, 20 रुपया नोट ले जाओ, 800 बंडल। बंडल। रिस आली जेर कर। हा। वो पिसान दे कनक से पूरो रिस मन जाव चुनेर। वा। मनार काईच गरज छे। छे, छे। म भजन करन गेवराई ती गयो, हा। आत्रा भले पिसार चिल्लर करन लेगो हासरो मा। हा। मने ती हासरो आंगीत का? मन मालम हे तो ई बोराटी मारक रोच। हा। मिठो दाक मुंडो ताक्या काटो जुकर मेली। हा। मग काही एक भजन पाड दिनो तो ठीक है तो ये देवी भक्ती करा निकळा। हा। ई करा राम सुदो भाव। वा, वा। मग हासरो, काही पिसा दिने, काही भजन ह्यो, काही पब्लिक बेटी ती, हा। घणो भारी भजन ह्यो। पण वर मुंडे ताक्याच काट मेले, हा। वर याडी सांग लोक कर। वा, वा। हा। भजन बाटी खालदो। खालदो। कपडा धोयो, कपडा धो, बोललेच नी। हा। तीन बाल बच्चा बाप, मग याडी न बोलणं काही। हा। नवले रियो जो बोललेच नी। हा। मग सेवा भायान जप करो, करा बोलिये। एक भजन बुडा नाकतो तो ठीक है, तो येन कराम मनाऊ। हानोज भजन आवगो, म चलेगो लातूरेन भजनेन। हा। रिसाणो, रिसाणो बाई मालकेन, मारे कोनी, भांडे कोनी। हा। महाराजेन, रमेश महाराजेन मालम, विष्णु महाराजेन मालम, हमारी विठ्ठल महाराजेन मालम। टांडेम जर गाळी दिने, महाराज छन, काई बाई घरेम धिंगाणो करे। कमी मराळ छ काई हमने? हा। लाज छ ये वाते। वा। हा, काई छेनी। लातूरेन भजनेन चलेगो, 13 दाड रिसारी, 13 दाड ध्यानेम रेगो। वा। केर सारू? हा। वर याडी बापे संगियो कोनी करा। वा। 13 दाड रिसारी। हा। गाडी वाजते बरोबर दुधेम दी बाटी खालदी। हा। गाडी वाजो जना माई धासन जातानी गोदडी हेटा घालन रगोरन सुती। वा। छोरान पूछो म घरे मुना घोबरान। हो। तार याडी कत गी बेटा? तार याडी कत गी? आता छेती क लागो। अरे कत गी ते? धाटो छोरा, तांडेम से काका, दादा रे घर दिटो, छेनी, छेनी क लागो, वो कत गी बा? कत चले गी हो? कत निकळ गी देवी? वा। बेटा, माई घरेम छ काई देख भेन मको। माई के काई तो माई रे वडीम गोदडी हेट घालन रगवडन बंग पडी। वा। मको येन काई दुधडी तावा आहे। हा। पण माटी छ या, तम कचो 36 नकरा छ, काई करेनी 36 नकरा। हातीन कराई कतरा काटे ही। हा। एक पटा परती भस अचन, फक्त भसरो छ बाईरो। हा। हा, म गियो। गियो। मामा म गियो। फुटे साम कोनी, पेटे साम कोनी, माते साम कोनी बेटो। हा। म गियो ना हाती देवीर दर्शन लजू पगे कन बेटो। वा। पगे कन बेटो, पण मवन वटाडा फटाडा कोनी। हा। आया तो धुजुनी ताव मन मालम है तो मार बापू काई दुखरोस। गियो ना, उगा जप किदो। या सेवालाल महाराज, घणी येळ कठीण लाय मग। हानु येळ के।